ओम जय मीटर देवता। ओम जय मीटर देवता। पहिले फ्री में जरईनी, पहिले फ्री में जरवनी, अब कुछ नहीं जरता। ओम जय मीटर देवता। तोहरी अइला से दुखवा बढ़ गइल। मम्मी जी तोहरी मीटर के कोई पूजा करेला? तोहरी अइला से कुछ ना घर में अब बल्ब नहीं जरता। आरती करतन ओम जय गावा सरे। ओम जय मीटर देवता। पहिले कूलर चलता, अब पंखो नहीं चलता, अब टीवी नहीं चलता। ओम जय मीटर देवता। फुलवा चढ़ा दी। अब कहीं गीत न दे कहीं कि कम मतलब मीटर कम उठाओ, मतलब उठाई ए मीटर देवता इहे फिटर क दिया कि एकदम अच्छा से मने हमार घर में लाइन जरो। केतनो नु पंखा टीवी कूलर फ्रिज एसी कौन चलाई हिसाब में जरे। घर में फ्रिज कूलर थी बट एसी बता रहा है। अरे मन लग जे तो आगे वाला समय में गाँव से तनी अरे बेटी पतोही रहे सके तनी संगे संगे गावे ली आरती उरती त खाता ना नीक लागेला। हमको उतना ना होला। ओम जय मीटर देवता। ओम जय मीटर देवता। पहिले फ्री में जरवनी, पहिले फ्री में जरवनी, अब एगो पंखवो नहीं डोलता। ओम जय मीटर देवता। हो गई रिचार्ज वाला मीटर आ गइल, कुफुत हमार बढ़ता, कुफुत हमार बढ़ता। ओम जय मीटर देवता। जय हो मीटर देवता। हम ही रोवा से कहो तनी अर्जी लगावो तनी कि बहुत महंगा हो गइल बा, बहुत महंगा हो गइल बा। इतना हिसाब में कि माने हमार सब घर में सब जरे, सब माने लाइन जरे, पंखा चले, टीवी चले, लेकिन रिचार्ज तनी कम है माने मीटर कम, लाइट बिल कम आवे। हां नया नियम निकल गइल बा। तो पहले फ्री में त कतना चलाओ त 1 रुपया देवे के ना पड़ी। ए मम्मी जी तो पहले वाला के तार फंसा के चोर के जाले तो तो मोटा अपनी देखत नहीं। अरे ना रे ई लागल बा ना, जबले रिचार्ज रही, जैसे मोबाइल के जबले रिचार्ज रहता तबले फोन से बात होता, आ जे रिचार्ज खत्म तो उ सब खत्म हो जाता। वही का नहीं जले कर रिचार्ज रही तबले लाइन रिचार्ज ढेर दिन जरम ए देवता बोला सलाह सब मीटर देवता कम आई रिचार्ज बोले 00 आई तो और ठीक रही। हां गोड़ लागली हलू जा। ए मम्मी जी के बात सुन ली, इतना दिन हमरा मरद के इथी से सब चलल नु, अब कदी के मीटर लाग गइल बा त आधा ही पैसा देना आधा हम दे। अरे हिसाब किताब में 7 बजे के बाद घर में बल्ब बढ़िया सा आ अब जेतना पंखा बम खोलवा के धरवा देतनी आ छत पर सुता सब देना हां कसा। हमारा रूम में के मत खोलबा ठीक बा। हमारा जितना मीटर आई हम अपन देब हिस्सा, जितना भी पैसा आई हम आधा अपन खा। हमरा में मत खोलो, हम आधा देब बस। एगो महीना के तू रिचार्ज कर। अच्छा नी हम आधा ना देब काहे कहते देब सास के तो हम काहे भरी जाई। हां ये बात हमहु कह दे रो बटलही में तो हम नहीं कहे पापा जी के कमैया का होई बताई ना। बड़ी कोप होते बा यही से तो हम ये भरवा सुनाई नहीं हमी। अब रोवे हाथ में बा ये मीटर देवता कि हमारी इज्जत उछालम आखि का करो। ये बाप गर्मी के बारे तो मोतिया का लाइन तो बताते बारे तो वो गर्मी से मरता में रात भर मच्छर कटला समय मुंह लाल हो गइल बारे। बतावा ई भले तू ना लाग रहला नती तो भले लाइन हमने के मिलत रहला रात भर सुकून के सुतत रहलिया जा जो यहाँ से लाग गल तो ऐसे लाइन को कुछ फायदे नहीं खे। झूठो के सलाह उतना महंगा रिचार्ज बनाता ई बुढ़िया होती तो कहत अपना बाबू के बैठले भी काहे खाती कि रात भर कुपुतान में मरत गर्मी इतना बोल बावे कि नींद नहीं के पर कहल जाला कि नींद आ भूख के उसे ना बर्दाश्त होला। बताओ का फायदा इतना महंगा रिचार्ज कइला के एकरा के घर में लगैला के बोले इना रहे तो हमनी के झूला के तर जरा तुम के चाय बना छोड़ देने हम ना बनाई। ऐसे काहे कहते रे? हाय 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 ये नतिया के लगला का फायदा बाकी रात भर मच्छर कटले बा सब मुंह पे
सुतल नहीं के बेला हम कोनो काम अरे हम दूध लिए गइनी तो उनकर घरे लाइन रहे रे। हेहू में लाइन बताओ त लेकिन घर में नहीं खेलाई। अरे रिचार्ज तो अगर महीना दिन का भइल बाटे रे। अब औरन जान के रिचार्ज करबे की का करे बानी हमसे कुछ नहीं बा दादू बारी बैठे घर में धर ना रखो के जाता नहीं मनी राजावा की है धर इ नतिया ये तना देख जर होवे ना कि का बतलावे के पैसा ले ले बाटे रिचार्ज करा ले बाटे एथु करे बा लाइन देवे की बेरी अगर बीमारी होखताटे आय दोगराई देख जरई करबे करेला आय सब दुनिया के लाइन बाटे हमारे घर में आगे लागल बा इनकर आकी बाकी पूरा बरा कहां बड़ा हमारी राज बाहर निकलता निकाला तो जिंदगी भर हमने के देख के जरला हां चल अरे हो पोला पे ट्रांसफार्मर बदले के पड़ी अरे नया बदले के पड़ी। अरे हमारा बातिया सुन हमहु नोट गिन ले बानी ठीक बा भैया तने को तू बाटे ठीक बा का हो जिंदगी भर हमने के देख के जर ले बाड़ो ठीक बा गोड़ लगा तोरा खुश रहा है ना धोखाबाजी करत रह अभी का भी हमार पैसा दना त तक नौकरी से रिटायर करवाओ तनी कि ना हां चाची काहे कैसे लाइन जोड़ ले बाड़ो की रिचार्ज तो हमरा से करवाइबे ना कइलू त कैसे लाइन नहीं खेत रात भर हमार पतो ही सुतल नहीं कि सब दुनिया का लाइन बा लाइट बटले रहे का हो गेल बा लाइन नहीं खेबत फाल्ट मार देले होई तार नकली लगौले कबू। अच्छा ये बताओ तू जीवन जीवन कहलत तेन तो लिए हमरा जानकारी बाटे हो आ बताओ एकरा से बड़ता चोरका जरावत रही त ठीक रहल हबे आ टाइम से लाइन आवत रहल हबे। अच्छा चिंता के कोनो बात नहीं के काहे नहीं के हो पैसा देतनी देखो चाची मनिया के ऐसा मत बोला ठीक बा ना हम सब कर हम गांव जवार के हम तू करिला देखा मनीराज पता ना कौन तहरा माने हमरा से तोहन लोग के एलर्जी बाटे के ने कोन तरह तू काहे ना और के करे लगले हो चाची देखो हमनी के केहू से एलर्जी ना रखी जा सब गांव के सेवा हमनी के करे नहीं जा जहां तार टूटेला तहां हमनी के पोल पर एकदम चढ़ के हमनी के तार खाना जोड़ी के क्या हमर पतो खाना नहीं खिसा बनल उनके सूतर भले नहीं त खाने कहां से बनता माने कि हम बोले जोतले बानी का तो लोग खातिर काम कियई चलो हमर कितना रिक्स लेके हम ट्रांसफार्मर पर चढ़ के हम बिजली के तार जोड़ीला नोटियो त गिन तारा का है केहू देला नोटिया 50 तो कहीं लेके जोड़ जाड़ के तने 250 द जा हम कुछ नहीं जानते तार लेक्चर ना सुनम हमके अभी अब हमारी घर चलो ठीक बा हम आ जाई लेकिन पैसा बिटोर के रखल रहियो ठीक ना बड़ा ही चचिया हमारा के उल्टा सीधा बोलत यार तारे हां लाइनमैन के तनिको इज्जत नहीं के। सर जी एगो बात रहला और जब से मीटरवा में रिचार्ज वाला कुल लागल बा न शिकायत आ रहल बाटे हे गौवा के हो गांव के हम तो परेशान हो गल बनी मैं गलती हमरे के देता सर। हाँ सर जी कुछ उपाय करी रुकम हाँ मीटर लगाओ तो ना मैं जवार के ठीक है हाँ सर जी ठीक बा पहुंच जाए हाँ तंची नहीं खे गाड़ी बाप ठीक बा ठीक प्रणाम सर जी का हो बोर्ड लगा देलो हां मीटर वाला कहला कि भैया घरी सस्ता बा कर रिचार्ज कर एक साल के रिचार्ज कर देल बोला मैंने कि लाइन काहे नहीं खियावत मैंने कि हमार गलती बा सरकारी नियम लगौले बा ठीक ना तो ठीक बा तो तू मिस्त्री ना हुआ तू तोहरे कहला पर लगवनी ना तहर तो पुरनका मीटर ठीके चलत रहल हम कहब त इनार में कुछ जीबा अरे तो तू लाइन मैन बड़ा तो कुदही के न पड़ी मैंने कि हर केहू शिकायत करता अब बुढ़ियो आके हमारे लगे शिकायत कर दिया मैंने कि मैं गलती हमरे बाटे ला मैं जिम्मेदार बा जवार के तू के करे कंप्लेन कर सरकार के हमारे के मत कर चल कैमरा देखो का भइल बतारा में का भइल बा लाइने नहीं क्या फाल्ट मर ले साल भर के रिचार्ज बा ना हां बा हां तो वो बोर्ड में लाइन आवता काहे नहीं के घर में आवत ए मर्दवा तारावा फाल्ट मार ले ओई को नकली तार काहे के लगावत रहो तो हम लोग चलो 100 रुपए ले के ठीक करियो 100 गो जाए में उसकी जानतर कितना लागेला 200 तेल लागेला ना चलो हैं चलो लिए चलते नहीं हम हमार ए बार चालू बाप रे काले से मेहरा खाना नहीं के बना के हमारा के कहते कि लाइन बिना हम गर्मी में राती भर मुआ तो नहीं आ तू बड़ा तो पी के ओने रहत रहा तो ए तो भैया तोरा मेहरारू से हमारा मतलब नहीं के चलो तो जोन बिगड़ल बाटे हम बना लेता नहीं हो हां चलो चलो चेक कर लेता नहीं कि रिचार्ज में कोई बाकी तार फट में कोई में चाचा के दुआरी पे गाड़ी लेके बानी भन देव एकदम ठीक बा बनैले बना मजाक बाप रे बाप गांव के ताना सुन सुन के हमार दिमाग पाक गइल बाटे का हम करी बुझाता कि हई बिजली वाला काम कमवे हम छोड़ देई हां चलो ये दादा सबसे पहले वो चचिया के काम निकाले दो ना तो गरियावत रहिए गरिया जे सलाम मरिए जे हम चाची ओम नमः शिवाय केरे बड़ हो चाची ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मीटर पप्पूल ओम नमः शिवाय ओम नमः चाची बाड़ू ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ए भौजी शिवाय ओम नमः शिवाय अरे का करत हऊ ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नहीं क्या सुना तारा मीटर देवता टाइम से घर में लाइन आवल करे अरे फूलवा लगल का जोड़त रहल है पर
मारा बेटा तब किधर काले झंझरा देखा मनी राज कैसे बोलबू हो नहीं तका देखो हमरो पीलास बाटे नकिए नोच ले तोहार तो नच के दिखाई तो दिखाई लाइट तो होते बाटे तो घर में लाइन नहीं आवाज घर में हां बाप रे बाप फाल्ट मरले बाटे का फूल फाल झूठ चढ़ाओ फाल्ट पूजा मरले बा? माने कि आजुए 17 सितंबर आ गल का कि तो लोग फूल फाल चढ़ाओ तो रुजा ए तो सीतामा फितर में सामने क्या करबा चुपचाप बनाई काहे लाइट नहीं खाओ जी पूरा भगवान रिचार्ज कर देबे महीना भर के दुर्गा जी के करे के चाही आ तो लोग मीटर के करत रहो लोग देखिए हाँ? माफी मांगत हैं, चुपचाप बनाई आ हमनी से लड़ी मत बनाई हां बनाई में का बिगड़ल बाटे ठीक बा तो 150 रुपया लागी ठीक ए ना पैसे की बात मत कर एक महीने के पैसे पहले ले ले बनी यार हमारा में गलती बा हां क्या हम गलती बरन लगोले बनी आ 17 सितंबर के माने जन्मदिन रहे का हां आइल बड़ा हो देखो काहे ने ये खाया सब बिया फाल्ट मार ले बा ठीक ना ई फूल फाल काहे चढ़ाओ तनी जाइए पर अरे भाई घर में नया काम होखला त विश्वकर्मा भगवान के पूजा ना होला आजुए मीटर लागल है आजुए लगौले है ना त हाँ? ठीक बा एक महीना हो गया वो हमार पतो पूजा करली से हम करने देखा पहले काहे ने खाया चेक कर तरे देखा बनाबो ठीक बा चाची चेक कर ले तारी लेकिन अपन पतो के समझा दी ठीक ना उल्टा सीधा हमरा के बोलतिया अपन ना रहनी केहू देखो के खिस बरी त के उल्टा सीधा बोल देवर के तेवर देखावतिया त तेवर नहीं खा देखावा पीले चसो करना को खींच दे कहत नहीं अरे ठीक बाटे हम सौ तनी हम देख ना लेतनी खिचाइल बड़ा कि तार खिचाइल बड़ा पैसा लागी 150 रुपया ठीक ना पहले काम करी जानी ना पैसा का बात मत अब पहले तय हो जाओ तब होई काम ठीक बा और पहले चेक कर पैसा के अभी गर्मी में भारतीय देखा ना हमारा त बुझत नहीं खा के कारण मुंह लागल बड़ा तब अभी लाइट आवता आइल बा हो लइटवा भूख भूखा तो दीदी जी ई साफा आंधर रहे हुए एक जानबूझ के भी तो इन करती अब देखी हम देख के आते लुक दे सब तो ठीक है बाटे आई तरवे फाल्ट मारले रहला हां जी लाइट आइल बेटे आई बनू हां जरा तो देखी चाची देखी हैं बैठो बाबू रघुआ हम पानी ओनी पिए बोली पिए के का पूछा खाए? तनी हाँ, मुंह का समझी। पिया के हमरा के जल पिया तन जगह हमनी के ना हमरा के पैसा दी जा अब हमरा के छुट्टी करी जा पैसा पैसा अरे मीटर बनवाई तू सब तार ले- फाल्ट मरले रहला फाल्ट मारला हेगन हेगन हिला दिया तो हो गई ऐसा ही नौकरी नहीं की हम नौकरी में घुसल बिजली चलो नीति में ज्यादा हो। ना चाची सब कोनो बात नहीं पानी पी लो ए तो ना। सुनी ना अगली बार बिगड़ी तो ले ले में के बाद अगली बना बेर के। हां तब का देखा जब ऐसे भौजी लोकल सामान लगल में लोकल सब ओरिजिनल ना सब डुप्लीकेट है ऐसे खराब होता मैं पैसा धन बचावे के सोचत ठीक है, भौजी हां हां एवरा धनवा ठीक से हनु चेक कर लिया कि फिर कटे ना रात में अब साला ठीक दिमाग से खराब हो चेक जाता कर ले भाई ठीक बा लेकिन तोहर लोग खाली देखो तो जाके लाइट चली गई एक गिलास पानी आके दे दे फ्रिज में से अरे हमारे का पैसा अभी चाहिए ठंडा नहीं खाता कहां से दे दी जाई ठीक बा तब हम परसों आए ठीक बा पैसा खातिर मत आइह काम लागी तब आइह अच्छा चाची ए भाभी ए अब चुप रह जा चाची अपना पतो के तनी समझा दी उल्टा सीधा बोला तड़ी है ठीक बा तू उहो कुछ बोलस तू बोलला खीस में रहल ये बोल देला से चलो ठीक बा चाची पैसा व्यवस्था कइले रह परसों ठीक बा पैसा न तार करे जा देता नी नती अभी वो तना रिचार्ज करो वाला बड़ा तू बतिया बता रहा गोला तनी मीटर देता का तोहरो बुझाता कि तोहरो टाइम टाइम से एकदम महीना देत रहता तब वही हाल भइल बाटे एक लागता महीना पूरा हो गइल बाटे अरे सुनो सरे दोनों गाड़ी आवाज आ पारा पारी निकल के महीना पूरा हो गइल बाटे हो हैं कहाँ हाला कइले बनी केवना का पारी हवे का पारी हो कौन ची के पारी केकर बारी बाटे महीना पूरा हो गइल बा हाँ, एकर। हमें नहीं कर हमरो नहीं खे ए खबरदार का खबरदार पिछली बार हम ही दल रही कि ना मम्मी जी दल दल तू बोल बोल अंगूरी पहले नीचे का के मम्मी बतिया जी दल रही मम्मी जी दल रही फिर बना क्यों ना दल रहे हम ना देव हमारा लगन के पैसा हां तो हमरो तो को पैसा नहीं मिला तो हम देव कहाँ से तो जब तू जरौते नहीं कि ऊ जरौते नहीं कि ओकर पैसा नहीं के तोर पैसा कूलर चलता पंखा चलता टेबल फैन चलता करे जा आया अपन दीदी बच्चा जो मोबाइल लगा के बतियाओ तो तार लइका टीवी देखत रहसन तो हमें एगो पंखा TV तू नहीं मोबाइल चलावो लगी। बिना पंखा ना। चलाओ तड़ू हमारा तो ना। हमरा को नहीं खे हमरो ना हमने को नहीं जरावले हमरा को हम देबे ना कर कुछ हो तारा जाए काट दे घर में के हाँ, याद चुप रह सा। हाँ, काट दे चुप रह सा दोनों गोड़ी जब तोरा लगा हला ने के कर लगा हला ने के तो एकर मतलब हमारे काहे तू होताटे बतावा सना उहे नतिए तू कोइला बाटे ये अपन दो गला कबार के लेके जा मनी राजावा है या मीटर सीटर ई झुटम गई घर में हमारी लाफड़ा करवा का धरावा उले बाटे आए बाप रे जब से मीटर लागल बा तब से खाली बाप रे बाप खाली झगड़ा का बात बतियावत रही से खाली झगड़ा का बात बतियावत रही दिन जलल बा जी 20 दिन तो जल नहीं नहीं खे तुम करम नु और को वो दुइये दिन हमारा घर में जरल बा 8 दिन दई झगड़ा लगा खातिर मीटर लगौले बाटे आए पैसा नतियों के चलत है तो बताओ तनी कहां डांटा बाटे रे ढेर कटता दोगला के बारे हम बताओ पाँच ले जा हम नहीं देबे वाला 1 रुपया जका देबे कुछ दी ही हां तो केकरा फाटता हां पैसा फाटता का हम लोग के दे दे हम हूं ना दे मनी राजावा ही हमारे घर में झगड़ा न लगल बा नतिया मीटर लगा के हो आए दोनों पता
टाइम टाइम से लाइन आवत रहे ना पैसा देवे के रहे ना वैसा देवे के रहे ना कुछ करे के रहे हैं ए बार इनका राखी बाकी ना पूरा कनी 2 गला का बार के लेके जाओ मनीराज भाई मीट अति क के धइले बड़ा इनकर के ना बोलला भी नहीं तू कहले बड़ा ए मनीराज का हो काय चिल्ला तड़ू का बात है मने का चाहत रह ये चाहत रह के हमर पतैया हमके जहर दे के मुआ दे सब अब का भई हैं तू मने कैसे मीटर लगाइले बड़ा हो कि 20 दिन में 10 दिन लाइन रहत अटे आ 10 दिन गायब रहत अटे ए चाची तो हम का करी सरकार के जाके बोला हमारे क्या बोला तरू मनीराजवा के तू चल के सुधारबा कि ना सुधारबा हो हम ना सुधा दो तू पैसा ना देलू पैसा ना देनी मने अरे हो दादा अरे में लाइन रहत अटे हमारे का बात मीटर में लाइन रहत हमारी घर में खाने के हमारा अरे बाप रे घर में में पैसा आयो दादा ए चाची तार मीटर निकाल दे वो दादा अभी चल के निकाल काले में दादा छोटा छोटा करवा के खाइले बड़ा बड़ी घर में हैं मार पैसा तू निकाल पैसा जो होता रहा